खेदू काका हवन का आदमी बैठल बारन बड़ा मजा से बाप रे बाप। खेत बाड़ी ओर से बुझाता घुमाइल बारन का आदमी आजू तो उनका निचिन से बैठल बारन 100 रुपया उनका से ठगे के पड़ी 100 200। अब जो है तना उनका पॉकेट में सब झाड़ लेवे के बाद चले के पड़ता लॉक से चल जा का हो खेदू काका। वो कहाँ रहलो हो कितना दिन से तारा के खोजत तानी हम आई है बस तू लोकल बाड़ो। अब देखो हमरा ये वो गांव में नहीं घूमे के कोई वो गांव के ऑर्डर आवता कहाँ कहाँ जाए के पड़ता बुद्धि बतावे में सब के दिमाग लगेला बुद्धि बतावे के पड़ता पूरे घूम घूम के का बात है। सारा लोग के बुद्धिया बतावे ल तू। हाँ सबके बुद्धि बतावे पड़ला बतावे ल तू एगो चीज के सलाह लेवे के रहलो हो तो हरा के सलाह ले ओकरलो। हां कथी के सलाह ले ओकबा ए मा तो पगास्ता खेत पड़ता जाए में दिक्कत होता हम सोचतानी दू अरवे पर कुछ रोपाओ पा जाई जैसन चीज सलाह दे तो यही जा बैठ के रखती हम कहीं जाए के ना पड़ी। तो सुनो ना वो निमिया गोछिया लो खेतवा कहता रहो। हां हो तो 15 काठा खेत हैं। हां 15 आ तो तोहर जाता रहो वहां दू जगह बटा गइल बा तोरा तो हैरानी होता नदी हेल हाल के बाटे। हां हां आई ठंडी के दिन बा बहुत हैरानी होता कि बहुत ठंडी के दिन पड़ता ओ के चलते ना। हां तो ठीक बा बुद्धि तो बता दिया हां लेकिन वो में तो मालूम है हम तो लेवे नहीं दे हम कुछ खर्चा दे हम चाय पानी के दे अगर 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 50,000 के आमदनी बता दिए इस साल में तो 500 रुपया देबो नु। तू बताओ ना हम दे हम बता विश्वास कर दे हम ना पहले तोय करो देबो। हां दे हम पड़ोसिया हो वो से कुछ थी को नहीं तुम 1000 रुपये से कम ना लेओनी। ठीक बात बता दे। अच्छा वो जमीनिया जो ने थी टोटिया उटिया हटा के कोई पर वही पर करे के बा वही पर वो तो 10 धूर बाटे 10 धूर में 5 धूर घर बना ले बारा 5 धूर खाली बा 5 दूर खाली बा तो वही में कर वही में राख है वही में बोए वही में पानी पटाए हां। हां ठीक कहता रहो तो एगो बुद्धि बता दी हम बताओ जानता रहो 2 रुपये के बिजनेस में ही बहुत बड़का पैसा हो जाए। कौन बिजनेस हो वो सरसों ने कीन के बोदो में सरसों। हाँ अरे सरसों चाइना से आइल बा वायरस में बानू। हां चाइना से आइल बा बड़का बड़का सरसों बा देखला बड़ा मुरई। हां 30 किलो के मुरई बेचत तारसन घूम घूम के साइकिल पर 30 किलो के मुरई बेचत रह 30 किलो के उहे हमरे बुद्धि बतावल हो। पागुरी हम तो देख लो ही नहीं खीरी तो एगो सरसों में नाहियो झरी तो वो 5 किलो झरी। हां एगो अगर रोप देलो इतना गाढ़ा खून के रुपए के पड़ी एगो इतना गाढ़ा खून के रुपए पड़ी। हां आ वो 5 किलो झरी। हां एगो सरसों में अब बुझल जाए जे तोर एक साल में 50,000 रुपए कमा लेलो। अच्छा? अरे 2,000 4,000 होई न उपरवार तू अपन धोली हो खनी खनी तो तू खइबे करलो। हो आ 50,000 जोन बा तो नाती पुता सब के काम चल रही तेल लगावल सब उपरवार तो हो जाई तारा। ठीक कहली बबू ठीक कहली बोल कौन हो रे तो कैसे बा तो दना पैसा दना पैसा बा। हां ए बरे लेबे पैसा चाहिए ना नगदी का उधारी ना बिहान दूसरा के जगह जाए को हमरा घरे ना रहनी हम। अच्छा ले दे मैंने केहू से बताइयो ना हम बुद्धि सब कोई के बताएम लेकिन तू मत बताई हो ना तो तोरा से एथी देखत रहो एक गोरा के बतइले रहनी नु तो ई बुधिया केहू से मत बताइयो। एक गोरा के मुरई खाली बतइले रहनी तो का करे खेत में बतइले नहीं का कहले ना दो हुन देलक। हां जोन बोल खालो सन वो अहुन के आ तोप देलक। हां 6 महीना तले वो बिया के इतना ना मोट हो गई मुरई 100 रुपया तो बा 400 ही दो 400 लेने बहुत बात है दो ना निकाला ना पैसा निकाला ना समय निखे न हमरा जाए के बाद दूसरा जगह फिर फोन आवत ले 50 गो ले 50 गो रही तो हमार खर्चा का चाय पानी देबो मार दुआ ये में बेईमानी करता 200 रुपया और 300 के दी ले जा बाबू पड़ोसिया जान के बहुत हो गए कैसे पैसा मत पड़ोसिया जान के घाटा लाग गई है 200 रुपया में ज्यादा ले जा आ सुनो तू काम में लाग जा जान लो आ हम अब जानता नहीं ऐसे कि द्वार पर कोनो आइल बा
चलो हाँ बुलावे आइल बा देखी मोटरसाइकिल से आइल बा अब जाता नहीं हम आ फिर कब अइबो? हम तो अब 3 दिन के बाद भेंट हुई अब 3 दिन के बाद? हाँ 3 दिन के बाद भेंट हुई ठीक बा और कोनो सलाह वाला लेवे कोई खेत और कोई होई तो अधि करिए ना तो खेत तैयार कर देते ना होई तो 200 दे देम बीवा किन के तू ही लिया दी हो। हाँ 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 ठीक बा परसों तो एके बेर ठीक आ तो जा 2 रुपया के लिए हो जाई मिल जाई 2 रुपए के। हाँ हाँ 2 दे रुपया दियो हमरा के। हाँ नाम ले लियो हमर नाम लेके आ पैसा दे दियो। ठीक बा ठीक बा बहुत बढ़िया बतावला। एक खेदू काका हाँ बोलो बोलो केने से आवत रह बैठ अरे देख ना गइल नहीं हो खेतवा ओरी से आवतन मर्दे गोड़ दुखा गइल हां जान लो हां हां ओनी कहनी तनी सूती होती खा लेल जा। ठीक है सुरती खइबो? हां सूती बनाओ सूती खा लेल जा। ये कसु आ देख ना एगो आदमी आई रखो तार से लगवे तार पड़ोसी आ हां का ठोक के ले गेलो भाई ठग हो ये ठग के ले दे। देखनी है नंबर 50 टके गिनत लो हो हां नंबरी 50 टकिया कहां नंबरी 50 टकिया गिनत रहनी है? हां हां तू लाभ राइयो के नहीं बोलता रह नंबर 50 टके गिनत लो हम तू रोला देखनी खेत में तो देख ले ओनी खेतवा के आगे ना आवल जाला चलो सोहनी के लोग लो लोग तो अपने में बोतिया होतिया के 50 टके नंबर निकाल के आ देत लो ओकरा के हैं तो हम कनी तनी ओकरा के देलो हो बड़ी ठग बाहू दादा। कथी के ठग बा बाबू कथी के ठग बा बतइबे? ओ तो हमरा खेत में मकई भूजल मकई बोवा देलक हां आ झट न भई भूजल मकई बोआ देलक तोरा भइबे न कोई ना हैं कहता जे साल में 12 लाख के आमदनी होई हैं आही दादेरी तो हमरो को तो 5 साल में 2.5 लाख रुपए बतौलक है 2 रुपया खा आ जान 2 रुपया के नहीं के भई हैं भूजल मकई कहीं बुआला हैं एके मतलब बा उ ठग बा कि ना बड़ी भारी ठग बाऊ से जाए दो फिर भेटाता तो हम उनको पैसा वसूलता नहीं ठीक बा। हां हां भेटाते नहीं के हमरा उ ठगुआ को ना का करम हम हां अब उ बताओ उनके से सलाह लेला बनी दुआर पर के रुपए के हां आ हम रूप देम होने हां नदिया के तीरे हां आ हो जाई होखबो करी न तोबू को आदम जी ना भइल दुआर पर हां कि ना हमर पैसा दे। हां हां आ हम ले हैं पैसा उनका से भेटा जाए तो बड़ी मार पहले उ ठग इतना बा जे सारा के सुरतिया बन गई। हां सुरतिया तो बन गइल। हां लो सुरतिया खा लो। हां हां ठीक बा जान ल औरी खेतों में का रोपले बा? औरी समाचार सुनाओ ना फेंकू औरी सब तो ठीके बा औरी खेतों में का रोपले बा? औरी बा गाना रोप देल बानी गाना रोप देल बा। हां ठीक बा का भाव जाला? 1.5 रुपया किलो जात होई। हां 1.5 रुपया किलो हां उजला तारा 100 रुपया किलो 100 रुपया किलो हाँ, क्विंटल हो गए 1000 के हो गए कुंटल हो गल तारा 1000 के 1000 के क्विंटल हो हाँ हैं कि हम उखियो में उखियो रोप दी उखिया रोपन उखिया में सरसौआ रोप दे कान्ना रोप उधर लो। लुकाई रही उखिया में हां उखिया में लुकाई जान रही। लो आई दुआरा पर के बाद खोड़ जोत के वही तरह छोड़ दे हाँ। आ को आदमी जे का बतलिए केतरी जम्बे ना कोई तू पैसा दे हम तब हम कर पकड़ के काल और पैसा लेते वो में तो नहीं खर्चा कोरी उखिया रोपिए तो हां वो में खर्चा करिए खाद पानी और दवा देबन तो उखिया जल्दी हो जाई जल्दी निकल जाई। हां ठीक हैं ठीक बा।